السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ بسم اللہ والحمد للہ والصلاة والسلام علی سیدنا و مولانا رسول اللہ وعلی آلہ ومن والا۔ ناظرین و سامعین اکرام، چند احباب کی جانب سے ایک ویڈیو کلپ میری طرف ارسال ہوئی، وہ یہ کہ مفتی ارشد صاحب جو شیخ محترم، استاد محترم، المحقق، المدبر، المفکر حضرت علامہ مولانا مفتی سید حبیب احمد الحسینی قمیسی القادری حفظہ اللہ تعالیٰ کے تعلق سے بنائی ہے، یعنی کہ قبلہ حضور کا جواب دینے کی کوشش کی ہے، جو کہ ناکام کوشش رہی ہے۔ آپ نے قبلہ حضور کے تعلق سے 28 منٹ 43 سیکنڈ کی ویڈیو بنائی ہے۔ ساری ویڈیو میں قابل گرفت باتیں کئی ساری ہیں، لیکن ہم معدود چند گرفت پر اکتفا کریں گے۔ طویل گفتگو سے بچتے ہوئے اختصاراً میں آپ کی خدمت میں گفتگو کرنے کی سعادت حاصل کروں گا۔ اگر ہم اردو دانی پہ ہی کلام کر لیں تو مفتی صاحب قبلہ کی اردو دانی میں ہی مستقل ایک ویڈیو درکار ہے، لیکن ہم وہاں پر نہیں جائیں گے۔ جو بڑی اغلاط ہیں ان کی گرفت ہم کریں گے، اور دلائل کی روشنی میں انشاءاللہ تعالیٰ اس پر ہم جوابات دینے کی پوری کوشش کریں گے۔ سب سے پہلے مفتی صاحب قبلہ کی آپ یہ ویڈیو کلپ سماعت کر لیں۔ مولانا حبیب احمد حسینی صاحب ہیں، شاید بریلوی مکتب فکر سے تعلق رکھتے ہیں۔ مولانا سلمان ندوی نے صحابہ کے خلاف، خاص طور پر حضرت معاویہ رضی اللہ عنہ کے خلاف جو مغلظات بکی ہیں، جس پر ملک بھر کے علماء اکرام نے علمی اعتبار سے رد کیا، تو یہ حضرت مولانا سلمان ندوی کا دفاع کرنے کے لیے آئے ہیں۔ مفتی صاحب قبلہ کو پتہ ہی نہیں ہے کہ قبلہ حضور علامہ مفتی سید حبیب احمد الحسینی حفظہ اللہ تعالی بریلوی مکتبہ فکر سے تعلق رکھتے ہیں یا نہیں ہے۔ یہ شاید کا جو جملہ ہوتا ہے نا، شاید، یہ بڑا خطرناک جملہ ہوتا ہے، اور جب مکمل تحقیق نہیں ہوتی، آدھی ادھوری تحقیق ہو یا بالکل تحقیق نہ ہو، جب ہم کچھ بات کہہ دیتے ہیں بلا تحقیق یا آدھی ادھوری تحقیق پر، تو وہ بہت زیادہ نقصان دہ ہوتا ہے، بہت زیادہ نقصان دہ ہوتا ہے۔ وہ آپ کی تحقیق ہی نہیں ہے کہ قبلہ حضور بریلوی مکتبہ فکر سے تعلق رکھتے ہیں یا نہیں ہے، تو میں آپ کے لیے جواب عرض کر دوں کہ قبلہ حضور ہرگز بریلوی مکتبہ فکر سے تعلق نہیں رکھتے ہیں۔ اور میں یہ عرض کر دوں آپ کے لیے کہ علم و فہم قلیل کی بنا پر بریلوی علماء نے آپ پر رافضیت و کفر کے فتاوے صادر فرمائے، فتویٰ نہیں، فتاوے صادر فرمائے ہیں۔ ہرگز آپ کا تعلق بریلوی مکتبہ فکر سے نہیں ہے۔ آپ سوچیں نا، اندازہ لگائیں کہ ایک بریلوی مکتبہ فکر سے تعلق رکھنے والا شخص ہو اور وہ معاویہ کو باغی طاغی منافق کہے، وہ علامہ مولانا سید سلمان حسین ندوی صاحب کے ساتھ کھڑا ہو جائے، جو کہ حق کے ساتھ کھڑا ہونا، اور آپ یہ کہتے ہیں کہ سلمان ندوی صاحب کا دفاع کرنے کے لیے آ گیا۔ نہیں، ہم یہ ہرگز نہیں کہیں گے، نہ سیدی اس بات کو قبول کریں گے کہ سلمان ندوی کا ہم دفاع کرنے ہیں، بلکہ علامہ ندوی کا دفاع نہیں، بلکہ حق کا دفاع کرنے کے لیے ہیں۔ علامہ ندوی کے ساتھ کھڑے ہونا مطلب نہیں، بلکہ حق کے ساتھ کھڑا ہونا مطلب ہے۔ یہاں پر آپ اس بات کو یاد رکھ لیں۔ تعجب ہے مفتی صاحب قبلہ مجھے آپ پر اور آپ کے مفتی ہونے پر، ایک سادہ سی گفتگو کو آپ نے اپنے جواب کا نشانہ بنا لیا۔ سیدی استاد محترم نہ اپنے سامنے کوئی کتب رکھے ہیں، نہ کتب کی روشنی میں، دلائل کی روشنی میں آپ خطاب فرما رہے ہیں یا اپنے موقف کو بتا رہے ہیں۔ انہوں نے علامہ ندوی کا تعارف کرایا اور ان کے حقائق لوگوں کے سامنے رکھے، وہ کیا شخصیت ہیں، کیا چیز ہے، وہ کہاں سے اپنے دلائل لا رہے ہیں، کیسے پیش کر رہے ہیں، وہ آپ نے بیان کیا ہے۔ تو ایک سادہ سی گفتگو کو آپ نے لے لیا اور آپ نے جواب دینا شروع کر دیا۔ سیدی قبلہ حضور کی اس ویڈیو پر تفکر و تدبر اگر کر لیا جائے تو واضح طور پر پتہ چلتا ہے کہ اس ویڈیو پر جواب بنتا ہی نہیں ہے، کیونکہ ایک سادہ سی ویڈیو ہے۔ مزید آپ ان کی ویڈیو دیکھیں۔ پہلے کہا تھا کہ مولانا سلمان ندوی تو قال الرسول کہہ رہے ہیں، اور جب قال الرسول کہا جائے تو ائمہ کی بات کو نہیں دیکھا جاتا، عسقلانی، قسطلانی اور سخاوی وغیرہ ان کے اقوال کو نہیں دیکھا جاتا، اور وہ قال رسول اللہ کہتے رہیں گے، تم کہیں گے کہ وہ حیثمی نے کہا، عسقلانی نے کہا، سخاوی نے کہا، فلاں ندوی نے کہا، فلاں دیوبندی نے کہا۔ یہ بات چلنے والی نہیں ہے۔ قال اللہ اور قال رسول اللہ کے مقابل میں یہ باتیں نہیں لائی جاتی ہے۔ لیکن جب دوسرے علماء قال الرسول کہہ کر بیان کریں گے تو اب کہہ رہے ہیں کہ ائمہ نے جن کو موضوع قرار دیا ہے وہ روایت بیان کرتے ہو۔ ضعیف اسانید کے بالکل ایسے، یعنی ضعیف تو ضعیف، موضوع
जिस पर सारे इम्मा ने लिख दिया है मौजू, बड़े बड़े उलमा, बड़े बड़े दारुल उलूम के मोहतमीम और नायब मोहतमीम और इस लेवल के लोग ऐसे रिवायतें बयान कर रहे हैं जो सारे इम्मा हदीस के पास मौजूद है। भाई कौलर रसूल के आगे अइम्मा का कलाम क्यों पेश कर रहे हो? अभी तो आपने उसूल बयान किया था कि कौलर रसूल के आगे अइम्मा का कलाम पेश नहीं किया जाता। बिल्कुल अल्लामा नदवी क़ाल अल्लाह क़ाल रसूल पेश कर रहे हैं, आप उनकी जिद में उनके मुकाबिल में इम्मा को लाते हैं, मुहद्दिसीन को लाते हैं। तो जब सही अहदीस मौजूद है आप अपने अकाबिर की बात करते हैं, फलां ने ऐसा कहा, फलां ने ऐसा कहा। अल्लामा नदवी क्या कहते हैं, जो सही बुखारी शरीफ में 2 मकामात पर यह हदीस पाक आई है, वही है अम्मार तक़्तुलुल फ़ियतुल बाग़िया यदऊहु मिनल जन्नह व यदऊनहु इलन नार, कि अम्मार को एक बागी गिरोह कत्ल करेगा। अफसोस है इस पर कि वो अम्मार उनको जन्नत की तरफ बुलाएंगे और वो अम्मार को जहन्नम की तरफ बुलाएंगे। तो जंग सिफ़ीन में ही हज़रत सय्यदना अम्मार बिन यासिर रज़ियल्लाहु तआला अन्हु शहीद हुए और मुआविया ने इस बात को कबूल किया, माना है। मुस्नद इमाम अहमद बिन हंबल आप पढ़े, मुस्तदरक लिल हाकिम पढ़े, उसमें वाज़ेह तौर पर यह मौजूद है कि मुआविया तक जब ये बात पहुंचे तो मुआविया ने इल्ज़ाम मौला अली अलैहिस्सलाम पर लगा दिया कि हमने कहाँ मारा है उनको, हमने कहाँ कत्ल किया है, उनको तो वही लोग कत्ल किए जो हमारे न्यूज़ों के सामने लाए, यानी इल्ज़ाम मौला अली अलैहिस्सलाम पर डाल रहे। तो आप अगर मुआविया से मोहब्बत करने वाले हैं तो क्या मुआविया के इस इल्ज़ाम को आप कबूल करेंगे? आप मुआविया का इल्ज़ाम मौला अली अलैहिस्सलाम पर कबूल करेंगे कि आप हजरत अम्मार का कातिल मौला अली अलैहिस्सलाम को मानते हैं? आप हरगिज़ नहीं मानेंगे आप। तो इस बात की सराहत इस हदीस पाक से मिल रही है कि मुआविया को ये बात पहुंच चुकी, मालूम हो चुका कि बागी गिरोह ही अम्मार को कत्ल करेगा और वह बागी गिरोह हम हैं। तो बचने के लिए मुआविया ने वो इल्ज़ाम मौला अली अलैहिस्सलाम पर डाल दिया। न सिर्फ वो गिरोह बागी बल्कि जहन्नमी गिरोह भी है, क्योंकि वो गिरोह अम्मार को जहन्नम की तरफ बुलाने वाला था। और जन्नती गिरोह इस बात से साबित होता है कि अम्मार उनको जन्नत की तरफ बुला रहे हैं। एक हदीस में ये भी मिलता है कि अम्मार उनको अल्लाह की तरफ बुला रहे थे, अल्लाह के रास्ते पर बुला रहे। यही तो क़ाल अल्लाह क़ाल रसूल है जो हजरत अल्लामा सलमान नदवी अर्ज कर रहे हैं। और आप जो कहते हैं, अगर हम कहते हैं क़ाल अल्लाह क़ाल रसूल, तो आप हमारे उस्ताद मोहतरम पर इल्ज़ाम लगा रहे हैं कि फिर आइम्मा की बात करते हो, मुहद्दिसीन की बात करते हैं। हाँ, क्यों ना करें, क्यों ना करें, क्योंकि अक्सर मुहद्दिसीन ने यह कहा है कि मुआविया के ताल्लुक से ला यसिहु फी फ़ज़ाइल मुआविया इब्न अबी सुफ़यान अन नबी सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम शैउन। मुआविया की फजीलत में कोई शय है ही नहीं, कोई सही हदीस है ही नहीं मुआविया की फजीलत में। आप आइए सबूत के तौर पर मैं आपको अर्ज करूं, उम्दतुल कारी आपके पास होगी, पढ़े, और फतहुल बारी भी आपके पास होगी। उसमें क्या बयान किया गया है आप हजरात स्क्रीन पर स्कैन पेज देख ले, मैं आपको दिखा देता हूँ। देखिए, इन्न फीही ज़िक्र मुआविया वला यदुल्लु अला हादा फज़ीलतिही, कि ये मुआविया के जिक्र से यहाँ पर बाब शुरू हो रहा है और ये उसकी फजीलत पर दलालत नहीं करता, यानी उसकी फजीलत को नहीं बताता। उसके बाद में लिखते हैं फ़इन क़ुल्ता, अगर तुम कहते हो वरद फ़ी फ़ज़ीलतिही अहदीसु कसीरा, कि मुआविया की फजीलत में बहुत सारी अहदीस वारिद हैं, कसीर तादाद में है। क़ुल्तु नअम, कह रहे हैं कि मैं कहता हूँ कि हाँ ठीक है। वलाकिन लैसा फ़ीहा हदीसुन यसिह्हु, लेकिन कह रहे हैं कि वो जितनी कसीर हदीस है उसमें से कोई सही हदीस है ही नहीं, कोई एक भी सही नहीं है। मिन तरीक़िल सनादी, सनद के एतबार से, जो सनद के जो तुरुक हैं उस एतबार से सही हदीस ही नहीं है। इसहाक़ बिन राहवै, इमाम नसाई और इनके अलावा भी जो इस पर कलाम किए हैं कि यकीनन मुआविया की फजीलत में कोई सही हदीस नहीं है। उसके बाद में आगे बयान करते हैं फ़लिज़ालिका क़ाल बाब ज़िक्री मुआविया वलम यक़ुल फ़ज़ीलतुहु, कि मुआविया के जिक्र से यहाँ बाब हो रहा है, उसकी फजीलत से बाब नहीं हो रहा है। तो इससे पता चल रहा है। उसके बाद में एक और हवाला आपके सामने मौजूद है, यह है फतहुल बारी इमाम इब्न हजर अस्क़लानी। उसमें क्या लिखा है, वो ताइफ़त वज़अू लिमुआवियत फ़ज़ाइल, कि एक बड़ी जमात ने मुआविया के फ़ज़ाइल में अहदीस घड़े हैं, मौज़ू हदीसें बनाए हैं और उसकी निस्बत आक़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तरफ वो दिए हैं। उसके बाद क्या लिखा है, फ़ी ज़ालिका कुल्लुहा किज़्ब, वो सारी की सारी झूठी हैं, सारी की सारी झूठी हैं जो मुआविया की फजीलत में अहदीस घड़ी हुई हैं। देखिए आप सबूत आपके सामने मौजूद है। तो आप जो कहते हैं कि हम अगर क़ाल अल्लाह क़ाल रसूल कहते हैं तो आप आइम्मा की मुहद्दिसीन की बात करते हैं। हम करेंगे, क्यों ना करेंगे। जब आप झूठी बात कहेंगे तो झूठी बात पर हम सही कौल पेश करेंगे। हम जब सही कहते हैं, क़ाल अल्लाह क़ाल रसूल जब हम कहते हैं, तो आप उम्मतियों, आप बुजुर्गों को, आप अपने अकाबिरीन को सामने नहीं ला सकते, क्योंकि क़ाल अल्लाह क़ाल रसूल की बात हो रही है। लेकिन आप झूठी बात कहकर घड़ी हुई बात को क़ाल रसूलुल्लाह कहेंगे तो हम वहां पर आपको टोकेंगे, वहां पर आपकी गिरफ्त करेंगे, क्योंकि जब वो सही बात है ही नहीं, वो साबित ही नहीं है, तो हम गिरफ्त करेंगे और सही क्या है वो आपके सामने रखेंगे हम।
मजीद आप इनकी वीडियो देख लीजिए। हज़रत अली से पूछा गया कि जंग सिफ़ीन में जो लोग कत्ल होंगे उनका क्या होगा। हज़रत अली ने कहा कतलाना व कतलाहुम फिल जन्नह, कि उनकी जमात में से जो कत्ल होंगे, हमारी जमात में से जो कत्ल होंगे, सब जन्नत में होंगे। और एक इन्होंने हदीस पढ़ी जो बिल्कुल झूठी मनगढ़ंत हदीस है। आप देखिए ये हदीस क्या पढ़ रहे हैं, कतलाना व कतलाहुम फिल जन्नह। अब इसका जो रावी है, ये रावी को हम चेक करते हैं, इसलिए हम कहते हैं ना कि हम इसलिए मुहद्दिसीन को लाते, आइमा को लाते हैं हकीकत बताने के लिए। यहाँ पर क्या बयान किया गया, एक रावी है यहाँ पर। सबसे पहले मैं आपको हवाला दे दूं, सियर आलामिन नुबला अल-जुज़ुर राबि आपके सामने स्क्रीन पर मौजूद है, आप वहां पर देखें। उसी रावी के ताल्लुक से हम बात करते हैं, सियर आलामिन नुबला सफ़ा नंबर 517 है, वहां पर देखें ये कौन से रावी, यजीद बिन असम। यजीद बिन असम के ताल्लुक से क्या बयान किया गया है, वलम तसिह रिवायतुहु अन अली, के मौला अली अलैहिस्सलाम से इसकी रिवायत साबित ही नहीं है, इसकी सीमा आप इसका समा मौला अली अलैहिस्सलाम से साबित ही नहीं कर सकते, कि मौला अली अलैहिस्सलाम से इसकी रिवायत साबित नहीं है, सही साबित नहीं है। उसके बाद में मजीद है वक़द अदरकहु व काना बिल कूफती फी खिलाफतिही, के मौला अली अलैहिस्सलाम की खिलाफत के वक्त में वो कूफा में पाया था। तो ये देखिए ये हदीस की हकीकत है कि ऐसे रावी से हदीस पेश की जा रही है मौला अली अलैहिस्सलाम का कौल, कि उससे मौला अली अलैहिस्सलाम का समा साबित ही नहीं है और वो दुरुस्त ही नहीं है, वाज़ेह तौर पर लिखा हुआ है। आधा दिखाते हो आधा छुपाते हो। उसके बाद देखिए इल्जाम हम पर लगाते हैं, आधा छुपाते हो आधा बताते हो। इनकी हालत देखें, मुआविया की मोहब्बत अबस में इस कदर महव हो चुके हैं, मुफ्ती साहिब को होश नहीं है कि आधी हदीस पढ़ रहा हूं, पूरी हदीस पढ़ रहा हूं, झूठी हदीस पढ़ रहा हूं, सही हदीस पढ़ रहा हूं। देखिए किस कदर डंडी मारी है, इल्जाम हम पर लगाते हैं, इल्जाम क़िबला हुजूर पर लगाते हैं कि आधा छुपाते और आधा बताते हो। देखिए मुफ्ती साहिब ने क्या किया। अम्मार बिन यासिर जंग सिफ़ीन के अंदर कह रहे हैं ला तक़ूलू ज़ालिक, कि अहले शाम को काफिर मत कहो, हम तो इन सारी बातों के अंदर अहले बैत की इत्तिबा कर रहे हैं, आप हजरत अली के कौल के खिलाफ जा रहे हो। देखिए आपने आधी हदीस पढ़ी, उसके आगे का टुकड़ा नहीं पढ़ा। हम आपको वही हदीस जो उन्होंने आपको स्क्रीन पर दिखाया है वही हम आपको पढ़कर सुनाते हैं। क्या है इसमें मौजूद है, अन अम्मार क़ाल ला तक़ूलू कफ़रा अहलुश शामी, अहले शाम को ये मत कहो कि उन्होंने कुफ्र किया। अब क्या है आगे, वलाकिन क़ूलू, लेकिन कहो, क्या कहो, फसकू ज़लमू, कि उन्होंने फिस्क किया और जुल्म किया, यानी कि फासिक हुए और जालिम हुए। यही तो हम कहते हैं, हमारे उस्ताद मोहतरम क़िबला हुजूर ने हरगिज़ ये नहीं कहा कि मुआविया काफिर है, बल्कि क़िबला हुजूर कहते हैं मुआविया जालिम है, फासिक है, बागी है, मुनाफिक है, तागी है, ये कहते हैं और वो साबित करते हैं। आप वो काफिर कब कहें, इसको साबित करें। आप काफिर कहे नहीं उस्ताद मोहतरम कभी, आप बेजा अपनी तरफ से अपने जुमले घड़कर उस्ताद मोहतरम पर चश्मा फरमा रहे हैं। मुफ्ती साहिब होश के नाखून ले, आप किस कदर मुआविया की मोहब्बत में बह चुके हैं, किस कदर महव हो चुके हैं मुआविया की मोहब्बत अबस में। हजरत मुआविया और हजरत अली के दरमियान हम हजरत मुआविया की तरफदारी नहीं करते। जब हजरत मुआविया और हजरत अली की बात होगी तो हम यकीनन हजरत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु को हक पर मानते हैं और हजरत मुआविया रज़ी अल्लाह तआला अन्हु को खता पर मानते हैं। लेकिन हजरत मुआविया और आप जैसे लोगों के दरमियान हम हजरत मुआविया की तरफदारी करते हैं। जालिमीन की तरफदारी आपने की है, और वो जालिमीन कौन है, वो राफजी जालिमीन है, और आप राफजियों की तरफदारी कर रहे हैं। अब देखिए ये क्या कहते हैं अपनी वीडियो में कि मौला अली अलैहिस्सलाम और मुआविया की जब बात हम करते हैं तो हक पर हम मौला अली को मानते हैं और मुआविया को खता पर मानते हैं। यहाँ पर बहुत अच्छी बात हुई कि मुफ्ती साहिब ने लफ्ज़ खता इज्तिहादी इस्तेमाल नहीं किया, फ़कत लफ्ज़ खता का इस्तेमाल किया है, ये बहुत अच्छी बात है। और एक बात मैं अर्ज़ कर दूँ, मुआविया को खता इज्तिहादी कहना यह कुरान के उसूल के खिलाफ है। आप हमेशा कुरान के उसूल के खिलाफ काम करते हैं। अल्लाह रब्बुल आलमीन ने कुरान करीम में इरशाद फरमाया, वक़ुल जाअल हक़्क़ु व ज़हक़ल बातिल इन्नल बातिल काना ज़हूक़ा। यहाँ पर हक़ के मुकाबिल में बातिल है और हक के मुकाबिल में जब कोई आता है वो बातिल ही होता है, उसको खता इज्तिहादी नहीं कहा जा सकता। अगर खता कह दिया जाए तो फकत खता कहा जाएगा, वहां पर लफ्ज़ इज्तिहाद नहीं कहा जाएगा, क्योंकि मौला अली अलैहिस्सलाम खलीफा राशिद है और आपकी खिलाफत अला मिनहाजिन नबुव्वा है, नबुव्वत के रास्ते पर, तरीके पर है। तो आपके खिलाफ आना नबुव्वत के खिलाफ आना है, तो जो नबुव्वत के खिलाफ आता है उसको खता इज्तिहादी नहीं कहा जा सकता, उसको बातिल कहा जाएगा। खता कह दिया जाएगा तो उसको खता मासियत कहा जाएगा। इसको आप याद रखें, ये उसूल समझें। आप कहां जा रहे हैं, मुझे ताज्जुब हो रहा है मुफ्ती साहिब आप पर, कि आप मुफ्ती भी हैं और इस तरह की बातें कर रहे हैं। अब देखें कितनी निचले दर्जे की इन्होंने बात की है। मुआविया को सहाबी भी मानते हैं, मुआविया से मोहब्बत का बे इंतहा इजहार भी करते हैं,
اس کا ثبوت بھی دیتے ہیں، لیکن دیکھیں ہم کتنی چھوٹی بات کرتے ہیں. لیکن معاویہ اور آپ جیسوں کے درمیان ہم معاویہ کی طرفداری کرتے ہیں. دیکھو یہ ہم لوگوں کو، یعنی ہمارے استاد محترم سلمان ندوی صاحب کو، ان کے محبین کو، ہم لوگوں کو یہ معاویہ سے ملا دے رہے ہیں، کمپیئر کر دے رہے ہیں کہ معاویہ اور ہمارے درمیان میں یہ معاویہ کی طرفداری کریں گے. معاویہ کی طرفداری کرنا گویا یہ مولا علی سے بغاوت کرنا ہے. جب آپ یہ کہہ چکے ہیں کہ ہم مولا علی اور معاویہ کے مابین جو کچھ ہوا ہے اس پر ہم مولا علی کو حق پر جانتے ہیں، تو صرف آپ کو مولا علی کی ہی طرفداری کرنی پڑے گی. چاہے مولا علی کا ساتھ دینے کے لیے اور معاویہ کے خلاف بولنے کے لیے ہم جیسے لوگ ہوں یا کوئی بھی ہو، تو طرفداری آپ کو مولا علی کی ہی کرنی پڑے گی اور ان حضرات کی ہی کرنی پڑے گی جو معاویہ کو باغی کہتے ہیں اور معاویہ کے حقائق لوگوں کے سامنے رکھتے ہیں. اور یہ الزام ہے آپ کا کہ رافضیوں کی طرفداری کرتے ہیں، ظالموں کی طرفداری کرتے ہیں، وہ ظالم رافضی ہیں. استغفر اللہ، لا حول ولا قوت الا باللہ العلی العظیم. آپ اس سے رجوع کریں. ہرگز استاد محترم قبلہ حضور نہ ظلم کو پسند کرتے ہیں، نہ ظالم کو پسند کرتے ہیں، نہ رفض کو پسند کرتے ہیں، نہ رافضی کو پسند کرتے ہیں، نہ ان کی طرفداری کو کبھی پسند کرتے ہیں، بلکہ وہ اس کے خلاف ہیں. وہ ہمیشہ اس کے خلاف رہتے ہیں اور خلاف رہے ہیں اور آئندہ بھی خلاف رہیں گے. آپ کے بہت سارے الزامات تھے جو بے جا ہیں، جس کا کوئی ثبوت نہیں ہے. قرآن کریم کی اس آیت مبارکہ کو ذہن میں رکھیں کہ کسی پر بے جا تہمت لگانا، الزام لگانا یہ ایسے ہے گویا اپنے مردہ بھائی کی نعت سے گوشت نوچ کر کھانا، اور یہ بہت بڑا گناہ ہے الزام لگانا کسی کے اوپر. آپ کی تحقیق ہی کمزور ہے مفتی صاحب، تحقیق کمزور ہے آپ کی. مکمل تحقیق کریں، پہلے جان لیں استاد محترم قبلہ حضور کیا شخصیت ہے، کیا چیز ہے، اس کے بعد آپ جواب دیں. مکمل تحقیق کریں. تو جائے آپ کو میں چیلنج دیتا ہوں، ایک قرآن کی آیت صریح دکھا دیجیے یا ایک حدیث صحیح اور صریح دکھا دیجیے جو صحیح بھی ہو، شذوذ اور علت سے پاک ہو اور اپنے مستدل پر صریح بھی ہو. صریح قرآن کریم کی آیت مجیدہ اور صحیح حدیث پاک کا مطالبہ ہم سے کرتے ہیں. مفتی صاحب قبلہ کی ہی خود یہ حالت زار ہے کہ غیر صحیح، موضوع، من گھڑت، مرسل، منکر روایات معاویہ کے فضائل میں بیان کر رہے ہیں. وَكُلًّا وَعَدَ اللَّهُ الْحُسْنَى، یہ قرآن کریم کی آیت مجیدہ لے رہے ہیں، اس کو صریح آیت کہہ کر پیش کر رہے ہیں، جبکہ معاویہ کے لیے قرآن کریم کی آیت مجیدہ صریح ہے ہی نہیں. مطالبہ ہم سے نہیں، پہلے خود آپ اس پر عمل کریں. من گھڑت روایات، من گھڑت تشریحات، من گھڑت تعویلات کرنا بند کریں. تو یہ ہمارا ایک مختصر جواب آپ کی خدمت میں حاضر تھا. اللہ رب العالمین کی بارگاہ میں دعا ہے کہ مولا تبارک و تعالی ہم سب کو نیک اعمال کی توفیق عطا فرما. اہل بیت علیہ السلام، تمام صحابہ کرام رضوان اللہ تعالی علیہم اجمعین سے سچی عقیدت اور محبت کی توفیق عطا فرما. آمین ثم آمین بجاہ نبی سید المرسلین طہ و یاسین.